दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स पर। दोस्तों जैसे कि आप सभी के पता बा कि इन दिनों विष्णुराज काफी ज्यादा परेशान चल रहा बाटे। इस सब के बीच कई लोग इनके सपोर्ट में भी खड़ा हो गए बाटे, जेमे गोरखपुरिया भौजी, खबर दुनिया, टाइम्स ऑफ अयोध्या और रजनी कौशल जैसे कई बड़े यूट्यूबर्स भी शामिल बाटे। और कमेंट बॉक्स में भी कई लोग विष्णुराज के ई परेशानी के सामना करे के खातिर आपन राय बतैले। यही के साथ उभरती जोड़ी रजनी और कौशल स्पेशली विष्णुराज के सपोर्ट में लाइव आके ई माहौल के शांत करे के खातिर मुहिम छेड़ले, जे में ई कहले कि जे विष्णुराज के सपोर्ट में बा वो विष्णुराज के ऊपर वीडियो बना के उनके ज्यादा से ज्यादा वोट करे। खैर दोस्तों, हमन के खुद विष्णुराज से बातचीत कैली और बातचीत के दौरान हमन के पूरी परिस्थिति के जायजा भी ले ली। पूरी परिस्थिति जानले के बाद हमन के विष्णुराज के हिम्मत से काम लेवे के कहली। हमें पता बा कि दोस्तों ऐसन परिस्थिति में कोई भी इंसान हुई वो अंदर से टूट ही जाला, लेकिन हाथ पर हाथ रखकर बैठल भी ठीक नहीं होला। एकरे खातिर प्रॉब्लम के सॉल्यूशन ढूंढल ही बेहतर परिणाम बा। दोस्तों उम्मीद बा कि विष्णुराज जल्दी धमकाए वाले आरोपी के खिलाफ FIR दर्ज करा सकेले और इनके सगे संबंधियों भी इनके ऐसन करे के सलाह दे दिल बाटे, जौन की ऐसे बेहतर उपाय और कोनो भी नाई बा। काहे कि केहू के भी ऐसन बार बार कॉल करके धमकावल सामान्य बात ना ही होला। दोस्तों विष्णुराज कहत रहे कि उनकर निर्धारित फीस 10,000 होत रहा, लेकिन उनके मात्र पूरे दिन के 1,000 रुपया ही मिलत रहा और कई गाना यह सोचकर शूट कर दिले कि पैसा बाद में मिल जाये, लेकिन इनके अभी तक वो पैसा ना ही मिलल, जो उनकी बेहद ही शर्मसार बात बा। भारत जैसन लोकतांत्रिक देश में जेकर केहू नाई होला ओकर कानून होला। कानून सबके खातिर समान बा, फिर चाहे वो व्यक्ति कोनो भी वर्ग के हो, मायने ना ही रखाला। अगर केहू कानून के खिलाफ जाकर गलती करत बा तो ओके सजा जरूर मिली। दोस्तों इस दुख भरे समय में हम सबके विष्णुराज के खातिर दुआ करे के चाहिए कि वो जल्द ही न्याय पाकर वापस से हंसते हुए अपन वीडियो के जरिए हम सबके मनोरंजन कर सके। तो दोस्तों आपके आज के ई वीडियो देखकर कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाई। वीडियो पसंद आयल तो लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।